बोल सियापति रामचंद्र की जय हो। आओ, अब हम सब जुड़े के प्रयास करबो रामचरितमानस के दूसरा सोपान अयोध्या कांड के साथ में। और बहुत सुंदर से विषय वस्तु मोला आयोजक मंडल के डहन ले प्रदत्त करे गे हे, जेन में अपन बात रखे के विशेष विद्वता तो मोर पास नहीं हे, फिर भी मोर दाई ददा और मोर गुरु जी मन ले जतका बात मैं सीखे हूं, ओला आपके बीच में मैं रखे के प्रयास करहूं। कवि न होऊं न चतुर कहाऊं और मति अनुसार राम गुण गाऊं, यही भाव के साथ आप सबके साथ में हम जुड़थन। त आज वो बछर के कथा ल हम सब सुनबो, जेन में भाई और भाई के कइसे अटूट प्रेम के बारे में बताय जात हे। भगवान राघवेंद्र महाराज चंद्र जी ला 14 साल के जब वनवास होइस, एती ओती भटकत रहय राघवेंद्र महाराज, छोटे भाई लक्ष्मण और सीता मैया, तीनों झन एती ओती भटकत रहय। जब निषाद राज घर ले निकलिस राम भगवान आगे के प्रस्थान करे बर, ओकर पीछू पीछू घलो कोन आत रहय अपन मनोभाव के साथ में, तो बोले राम भगवान के भाई भरत जी महाराज आवत रहय भाई के पता लगाए बर। धीरे धीरे आत रहय और ओकर संग में नगर के वासी मन घलो आत रहय। काबर? बिना राजा के नगर ह शोभा नहीं दे कहिके राम भगवान ल तो एती राज्य अभिषेक होने वाला रहिसे, लेकिन दूसर डहन ले ओला 14 साल के वनवास होइसे, त अयोध्या के जे राजपाट हे तेन सूना पड़ गे रहय। भरत जी महाराज अपन भाईत्व के साथ निकल गे रहय भगवान राम के खोज करे बर। काखर वश में होके? तो बोले प्रेम के वश में होके। अभी हमर भाई युगल किशोर जी एक ठन प्रश्न आप सबके बीच में रखे रहिसे, जेकर एक ठन दीदी उत्तर घलो दिस, जेला 20 रुपया के साथ सम्मानित करे गिस। एक ठन प्रेम ला बताए रहिसे, हमर भाई किहिस छह ठन प्रेम, छह ठन प्रेम के नाम जेन बताही, तेन ला अउ सम्मान करे जाही। और वही प्रेम के वशीभूत होके आज भरत जी महाराज जेन हे, भगवान राम के खोज करे बर निकले प्रेम के साथ में। लेकिन अगर हम कलयुग में ओला दृष्टांत करके देखन, मान ले कलयुग में बड़े भाई ला 14 साल बर जेल हो जाए, वनवास मतलब जेल ही मान लेन हम, कोई भैया ला 14 साल बर जेल हो जाए अउ ओकर छोटे भाई ला कही, "कस जी, तोर बड़े भाई जेल हो गे, तो ओकर जमीन जायदाद ला ते संभालबे का, ते संभालबे का?" कही त आज के मन का कही? एक गोड़ में तैयार हो जाही वो। अरे, मैं बड़े भैया ला अच्छा संभाल सकत हों जी, एक घांव मोर ऊपर विश्वास करके देखो, ट्रस्ट करके देखो, तुरंत तैयार हो जाही। लेकिन भरत भैया ला जब किहिस न के तैं आज ले राजपाट ला संभालबे कहिके, भरत भैया एके घांव नहीं कहि दिस। काबर? वो भगवान राम के स्थान आय और राम के स्थान ल मैं कइसे ले सकत हों कहिके प्रेम के वशीभूत हो गे। और वास्तव में ये जीवन में प्रेम ही शाश्वत आय। पोथी पढ़े पढ़े जगमुहा पंडित भयो न कोय, और ढाई आखर प्रेम का पढ़े सो पंडित होय। लेकिन प्रेम वास्तव में कैसा होना चाहिए? तो बोले, भरत और राम जैसा होना चाहिए, जिसमें ना किसी प्रकार का काम था, ना इसमें किसी प्रकार का लोभ था, न मोह था, न माया था, बल्कि वास्तविक प्रेम जो होना चाहिए इंसान को, इंसान के प्रति, वही प्रेम भरत और राम के बीच हम सबको देखें। आज भले ही हम भाई भाई में कहीं ना कहीं प्रेम देखे बर मिलथे, लेकिन कई कई जगह देखबे ना, त भाई भाई में प्रेम तो जरूर रथे, लेकिन ओकर पीछे दूसरा छवि अउ नजर आथे हम सब ला। सियान मन कथे नहीं, मुंह में राम, बगल में छुरी। एती राम राम जरूर कहत रथन, एती राम राम जरूर कहत रथन, लेकिन हमर मन में दूसरा विचार अउ उत्पन्न होत रथे। खाए के दांत अलग अउ बरस करे के दांत अलग, नहीं देखाए के दांत अलग, देखे बर मिलथे। लेकिन राम और भरत के बीच में अइसन प्रेम रिहिसे, जेन आत्मा ला परमात्मा के साथ में मिला। और वास्तव में प्रेम में बड़ा शक्ति हे। वही प्रेम के वशीभूत होके आज भरत भैया राम के खोज करे बर निकले। भरत भैया पूरा नगरवासी मन के साथ में इतना शिथिल अवस्था में चलत हे कि दिन भर में सुबह के निकले रिहिस हे और शाम हो गे, सूर्य देवता अपन लोक डहर वापिस चल दिस। अब भरत भैया और पूरा नगरवासी मन कतका धुरिया चले रहय, त बोले 1 मील, 1 मील धुरिया चले रहय। सोचो कितना शिथिल अवस्था में रेंगत रहिस होही। अइसे लागत रहिस हे मानो कि मरना अवस्था में धीरे धीरे सब पहुंचत, इतना शिथिलता के साथ सब चलत रहिस हे। अब भरत भैया अउ नगरवासी मन जेन हे चलत रहय, ओती रात कन सीता मैया ला एक ठन सपना दिखाई देथे। सीता मैया ला एक ठो सपना आथे, का त बोले, सीता मैया अपन सपना में देखिस कि भरत भैया और पूरा अयोध्या के नगरवासी मन जेन हे राम भगवान ला लेगे बर आत हे कहिके। सीता मैया सपना देखिस और अचानक सीता मैया जेन हे उठथे और राम भगवान ला बताथे कि प्रभु, प्रभु, मैं अभी एक ठन सपना देखेंव प्रभु, जेन में भरत भैया और नगरवासी मन ह हमन ला वापिस लेगे बर आत हे प्रभु कथे। वापिस लेगे बर आत हे। जब राम भगवान ये बात ल सुनिस ना, वहू उठ गे, सूते रहय वहू उठ गे। अउ कथे, सीता, ते कइसन सपना ल देखत हस? हमन ला 14 साल के वनवास मिले हे सीता, और 14 साल के समय ला काटे बिना हमन हा अयोध्या में नी जा सकन, त अयोध्या जाए के बात तो हमन ला सोचना भी नी चाहिए। कितना बढ़िया प्रेम के साथ में राम भगवान समझात हे, लेकिन राम भगवान के मन में भी दूसर बात चलत रहय का? सिरतोन में भरत भैया अगर मोला लेगे बर आ जही, त आज तक मैं भरत भाई के बात ल नी काटे हों। अगर भरत भाई मोला जिद करही, त मैं कइसे करहूं जाए बर? और दूसरा दृष्टांत भगवान राम कर ये आत रहय, अगर मैं भरत भाई के बात ला मान के अयोध्या नगर में वापिस चल दूहूं, त मोर पिताजी ला दिए, मोर पिताजी ला दिए जेन बात मैं पिताजी कर रख के आ हों कि 14 साल तक मैं हा अयोध्या नगर में वापिस नी आऊं, ते बात के का हो? परम प्रेम के प्याले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा। परम प्रेम के प्याले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा। खुद का मान भले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। आओ, एक छोटे से भजन आपके बीच अउ रखन, ओकर बाद आगे का होथे कथा में, ओला आप सबके बीच में हम पल्लवन करे के प्रयास करबो। बोल सियापति रामचंद्र की।